नमस्कार अउ जय जोहार, आप जम्मो संगवारी मन ला। मैं हूं आपके अपन ज्ञानेश्वर साहू अउ आप मन देखत हव पब्लिक न्यूज इंटरव्यू चैनल। संगवारी, एक बार पुनः आप मन के स्वागत हे हमर नया वीडियो में। मैं आप मन ला बता देना चाहत हूं कि आप मन खुद देखत हो, हमन लगातार हंडा फिल्म के प्रमोशन करत हन। हमर फेसबुक, यूट्यूब, इंस्टाग्राम सभी प्लेटफॉर्म में आप मन देखत हो कि हंडा फिल्म के कंटिन्यू कम्युनिटी और शॉर्ट वीडियो लगातार हमन डालत हन, जो कि आप मन के अगाध मया दुलार अउ प्यार के चलते अच्छा खासा शॉर्ट वीडियो मन चलत भी हवय। तो साथियों, जैसे कि आप मन ला मैं बता देना चाहत हूँ कि एन माही फिल्म प्रोडक्शन के बैनर तले हंडा फिल्म बने हे। जो साथियों, मैं आप मन ला बता देना चाहत हूँ कि एन माही फिल्म प्रोडक्शन के 6 वर्ष जो है कंप्लीट हो चुके हैं। वो अनेकों फिल्म जो है बना चुके हवय और अब पारी है हंडा के, जो कि 5 जुलाई 2024 के आप मन के नजदीकी सिनेमा घर मन म रिलीज होवइया हवय। तो आप मन बिल्कुल इंतजार करत रहिहू ये फिल्म के। अउ अमलेश नागेश के जो भैरा काका के रोल म देखे ल मिलही आप मन ला ये हंडा फिल्म म। मैं आप मन ला बता देना चाहत हूँ कि अमलेश नागेश हर सबसे पहले ले शुरू होगे मया के कहानी फिल्म बना रहिसे, जो कि अच्छा खासा सुपर डुपर हिट हो रहिसे और पूरा छत्तीसगढ़ म ये फिल्म ह तहलका मचा दिए रहिसे। ओखर बाद गुइया फिल्म आ रहिसे, जो कि अमलेश नागेश के ये गुइया फिल्म भी ह अच्छा खासा आप मन के मया दुलार के चलते चले रहिसे। और ओखर बाद अब 5 जुलाई के हंडा फिल्म आथे, जेमा काफी भरपूर एकदम से कॉमेडी देखे ल मिलही आप मन ला। और साथ ही मैं बता दऊं, हंडा फिल्म के 5 मई के जो पहला गाना आ रहिसे, ए गोरियो ए गोरियो वाला, जो कि 2 मिलियन प्लस व्यूज चल गे हवय अभी तक, और आगे अउ लगातार कई मिलियन व्यूज जाही, ऐसे संकेत हवय। तो साथियों, आप मन बिल्कुल 5 जुलाई के इंतजार करत रहिहू। जैसे 5 जुलाई आथे, आप मन अपन अपन नजदीकी सिनेमा घर मन में जाके बिल्कुल हंडा फिल्म ल देखू। और अमलेश नागेश के नया ये हंडा फिल्म काफी भरपूर कॉमेडी से भरपूर रही, ऐसे है। और संगवारी हो, जैसे कि आप मन ला पता होबेच करही कि हमन छत्तीसगढ़ के कला और संस्कृति ला उजागर करे बर अपन ये चैनल को शुरुआत करे हन। तो आप मन के अच्छा खासा मया दुलार मिलत हे। साथियों, जैसे कि आप मन ला पता है कि एन माही फिल्म प्रोडक्शन अच्छा खासा फिल्म बनात हे और मोहित कृत से बनत हे ये फिल्म हर, और आप मन के अगाध मया दुलार मिलत हे। तो इसने मया दुलार बनाए रखू और 5 जुलाई के इंतजार करत रहिहू। जैसे 5 जुलाई आथे, अपन अपन नजदीकी सिनेमा घर मन में जाके बिल्कुल ये फिल्म ला देखू। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।